कुछ रोज कबल कश्मीर के इलाके कंदकोट से मुबीना तौर अगवा होने वाला सिटी पुलिस एहलकार अली रजा लेगारी की बाजियाबी के लिए लेगारी बिरादरी को जानिब से सांगड़ प्रेस क्लब के सामने एहतियाजी मुजाहरा किया जा रहा है। आइए मजीद उनसे बात करते हैं कि उनके क्या मुतालबात हैं। मिस्किन पुलिस वारो आहे अली रजा लेगारी, उन जे घर में तमाम घणी बेचैनी आहे। 8 ॾाढी थी विया आहिनि। कंदकोट कश्मीर चौकीअ ते हिकु वियल उहो हाड़ेल खणी विया आहिनि। खुदारा रहम कयो, हुनजे घर जी बेचैनी ख़त्म कयो, इंसाफ़ कयो। असांजो वज़ीर आला खे बिलावल भुट्टे साहब खे, जेके आला अमलदार आहिनि, IG DIG कंदकोट कश्मीर जे सूबेदार खे, उन्हनि खे सभिनी खे अपील आहे त आज़ादु कयो। पर पीर साईं पागार खे हथ अदब जा ॿधी असीं कंध झुकाए अर्ज़ु था कयूं त खुदारा इंसाफ़ कयो ऐं हिन मिसकीन पुलिस वारे खां पर सिंध में अमुन करायो। हिन खे आज़ादु कयो, आज़ादु करायो, आज़ादु करायो, आज़ादु करायो, आज़ादु करायो। साईं इहो ई असांजो अर्ज़ु आहे, सिंध में अमुन हुजे। कुझु पुलिस जा गवर्नमेंट जी जेका ताक़त हुजे, ही केरु माण्हू महफ़ूज़ न आहे, केॾांहुं वञी नथो सघे। असां अमुन थियणु खपे, बसि खुदारा अमुन थिए बसि। ख़ासि में ड्यूटी में हो, हितां जेको हिनखे बदिली करे जेको कंदकोट लोही पुल जेका आहे उते पैकेट ते हिनखे ड्यूटी कराई वई। हितां डिपोट करे उन कंदकोट ड्यूटी लाइ मोकिलियो वियो। हुतां जेको तो हिननि धाड़ियल हमिलो कयो, शाम जो टाइम हो, राति जो टाइम हो, ऐं जेके 2 हुते जा जेके सिपाही हुआ जेके हुते जा उहे भॼी विया हलिया, ऐं हिनखे जेको तो हिकिड़ो ज़ख़्मी थी वियो, ऐं हिनखे जेको धाड़ियलनि जेको तो खणी अगवा करे खणी विया आहिनि। असांजी जेका पुरज़ोर अपील आहे IG सिंध ऐं वज़ीर आला ऐं जेके आला अमलदार आहिनि उन्हनि खां, चीफ जस्टिस सां मुतालबो इहो आहे त महिरबानी करे असांजे जेको आहे ग़रीब आहे, बजड़े वाला आहे, ऐं जेको सभु हुनजे जेके घर वारा आहिनि सभु परेशान आहिनि, माउ आहे, पीउ आहे, उहे सभु परेशान आहिनि, ऐं उन्हनि खे जल्द आज़ादु कयो वञे त असां उनजा शुक्रगुज़ार थी रहंदासीं। लेगारी जो सोट जेको सो असांजो पुलिस जो PC अली रज़ा लेगारी जेको सो कंदकोट मां अगवा थी वियो आहे, ऐं उन खे अॼु 8 ॾह ॾींहं गुज़री विया आहिनि, पर अञा ताईं उनजी का बि बाज़ियाबी जेका ॻाल्हि न थी आहे। असां कंदकोट जे SSP बशीर अहमद बिरोही खे हथ अदब जा ॿधी अर्ज़ु कयूं था त असांजो जवान अली रज़ा लेगारी खे जल्द अज जल्द आज़ादु कराए, न त असां इहे एतिराजनि जो सिलसिलो वधीक वधाए छॾींदासीं। ऐं असां अॼु पुरमन एतिराज कयो आहे, न इन अगरि एतिराज बाद बि अली रज़ा लेगारी आज़ादु नथो करायो वञे त पोइ असां एतिराजनि जो सिलसिलो अञा वधाईंदासीं। यहाँ लेगारी बिरादरी की बातें सुने, इनका यही कहना है कि हमारा जो है नौजवान पुलिस एहलकार जो है ड्यूटी के लिए वहाँ कंदकोट कश्मीर जा रहा था, तो वहाँ जो है डाकू ने अगवा किया है, जिसपे 5 दिन गुजर चुके हैं, मगर अब तक जो है बाजियाब ना हो सका है। उनके वर्षों का यही भी कहना है कि वहाँ डाकुओं की जानिब से जो है वीडियो बनाकर उनको तशद्दुद किया जा रहा है, वो सोशल मीडिया पर भी वायरल किया गया है, लेकिन अब तक जो है पुलिस ने एक्शन नहीं लिया है। उनका यही मुतालबा है कि फौरी तौर जो है सिटी पुलिस एहलकार अली रज़ा लेगारी को बाजियाब किया जाए। सोहेब सोलंकी के साथ नादिर बलोच, फर्स्ट TV सांगड़।